ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव म कांग्रेस के यशोदा वर्मा ह जीत हासिल करे हे। ओमन अपन निकटतम प्रतिद्वंदी भाजपा के कोमल जंघेल ला 20,159 वोट ले हरइन। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ह 1 लाख स्वास्थ्य अउ कल्याण केंद्र मन म ई-संजीवनी टेली परामर्श सुविधा के शुरुआत करिन। अउ हनुमान जनम उत्सव आज छत्तीसगढ़ समेत देश भर म पारंपरिक श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव म कांग्रेस के यशोदा वर्मा ह जीत हासिल करे हे। ओमन अपन निकटतम प्रतिद्वंदी भाजपा के कोमल जंघेल ला 20,159 वोट ले हरइन। श्रीमती वर्मा ला कुल 87,640 वोट मिलिस। उहें, श्री बघेल ला 67,481 मत मिले हे। श्रीमती वर्मा पहली राउंड ले बढ़त बनाए रिहीन, जउन ह आखिरी राउंड तक कायम रिहीस। ए उपचुनाव म आने आठ झिन उम्मीदवार मन के जमानत जब्त हो गे हे। राजनांदगांव स्थित राज्य बीज विकास निगम के गोदाम म बनाए गे मतगणना केंद्र म आज बिहनिया 8 बजे ले मतगणना शुरू होइस, जिहां सुरक्षा के कड़ा इंतजाम राखे गे रिहीस। इहां ए बता दन कि ए उपचुनाव बर पाछू 12 अप्रैल के वोटिंग होए रिहीस। खैरागढ़ विधानसभा सीट ह जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के विधायक देवव्रत सिंह के निधन के बाद ले रीता रिहीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह खैरागढ़ विधानसभा के उपचुनाव म कांग्रेस प्रत्याशी ल मिले जीत उपर विधानसभा क्षेत्र के मतदाता मन बर आभार व्यक्त करत किहीन हे कि खैरागढ़ के लोगन मन ह राज्य सरकार के जन कल्याणकारी नीति अउ कार्यक्रम मन बर एक घांव फेर ले अब भरोसा देखाए हे। उपचुनाव म जीत के बाद कांग्रेस प्रत्याशी यशोदा वर्मा ह किहीन हे कि ए हर खैरागढ़ के जनता के जीत हे। राज्य सरकार के कामकाज उपर मतदाता मन मुहर लगाए हे। ओमन चुनाव म जिताए बर खैरागढ़ के जनता मन बर अपन आभार व्यक्त करे हे। उहें, भाजपा प्रत्याशी कोमल जंघेल ह जनता के फैसला ल स्वीकारत आरोप लगाए हे कि ए उपचुनाव म कांग्रेस ह कई ठिन हथकंडा अपनाए हे, ओखर बाद भी भाजपा कार्यकर्ता मन ह कड़ा मेहनत करिन हे। ओमन किहीन कि जनता बर उंखर अउ पार्टी के संघर्ष जारी रइही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह आज आयुष्मान भारत स्वास्थ्य अउ कल्याण योजना के 4 बछर पूरा होए म वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले करीबन 1 लाख स्वास्थ्य केंद्र मन म ई-संजीवनी टेली कंसल्टेशन सुविधा के शुरुआत करिन। ए मौका म डॉक्टर मांडविया ह किहीन कि स्वास्थ्य अउ देखभाल केंद्र मन अवइया बेरा म स्वास्थ्य के क्षेत्र म बड़का क्रांति लाही। देश म ए बखत 1,17,000 ले जादा स्वास्थ्य अउ कल्याण केंद्र काम करत हे। ओमन किहीन कि ई-संजीवनी सुविधा के माध्यम ले बियाबान जगह के रहवइया मन देश के बड़का डॉक्टर मन ले सलाह ले सकही। श्री मांडविया ह किहीन कि प्रधानमंत्री ह स्वास्थ्य क्षेत्र ल प्राथमिकता दे हे। ओमन किहीन कि देश के रहवइया मन स्वस्थ रइही, तभे राष्ट्र ह आगू बाढ़ही। ओमन यहू बतइन कि 18 ले 23 अप्रैल के बीच देश के हरेक प्रखंड म स्वास्थ्य मेला राखे जाही। प्रदेश म धाने असन कई ठिन फसल के पैदावार बर घलो सहकारी बैंक ले करजा दे जाही। एखर बर ऋण मान म घलो बदली होही, जेखर ले किसान मन दलहन, तिलहन अउ नगदी फसल मन के खेती ले जादा आमदनी पा सकही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली बिलासपुर म होय 3 दिन वाले राज्य स्तरीय कृषि समृद्धि मेला के समापन समारोह म बोलत बेरा ए बात किहीन। ओमन किहीन कि प्रदेश म किसान न्याय अउ गोधन न्याय योजना के उत्साहजनक परिणाम आगू आवत हे। दूसर फसल के रूप म प्रदेश म दलहन पैदावार म 17 प्रतिशत अउ तिलहन फसल म 13 प्रतिशत के बढ़ोतरी दर्ज करे गे हे। प्रदेश म चलत स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी माध्यम स्कूल मन के हरेक कक्षा म 40 झिन पढ़इया लइका के जगह अब 50-50 झिन पढ़इया लइका मन ला एडमिशन दे जाही। संचालक लोक शिक्षण डहार ले ए बारे म आदेश जारी कर दे गे हे। संचालक ह सबो जिला शिक्षा अधिकारी अउ प्रिंसिपल मन ला स्वामी आत्मानंद स्कूल के हरेक कक्षा म एडमिशन बर तय सीट संख्या ला बढ़ाए के निर्देश दे हे। राज्य म चलत करीबन 171 स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी माध्यम स्कूल मन म कक्षा पहली ले 12वीं बर पूर्व निर्धारित 40-40 ठिन सीट बर अब्बड़ अकन संख्या म एडमिशन ले बर पढ़इया लइका अउ उंखर पालक मन के मांग उपर ए निर्णय ले गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। राजधानी रायपुर म अवइया 19 अप्रैल ले 3 दिन के राष्ट्रीय जनजातीय साहित्यकार महोत्सव राखे जाही। पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म होवइया ये महोत्सव के शुभारंभ मुख्यमंत्री भूपेश बघेल करही। एमा जनजातीय नृत्य प्रदर्शन के संगे कला अउ चित्रकला प्रतियोगिता घलो होही। संगे संग पुस्तक मेला अउ कई ठिन विभाग मन के प्रदर्शनी घलोक लगाए जाही। आदिम जाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान डहार ले होवइया ए महोत्सव म प्रदेश के कतकोन अंचल मन के जनजातीय समुदाय के गुणीजन, समाज के मुखिया, साहित्यकार अउ कला के ज्ञाता मनखे मन ल घलो नेवता दे जाही। ए दौरान सांस्कृतिक कार्यक्रम अउ बस्तर बैंड के प्रदर्शन के संगे जनजातीय नृत्य देखे के लइक रही। हनुमान जनम उत्सव आज छत्तीसगढ़ समेत देश भर म पारंपरिक श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जात हे। आज बिहनियाच ले राजधानी रईपुर समेत प्रदेश के हनुमान मंदिर मन म श्रद्धालु मन के रेम लगे हे। मंदिर मन म हनुमान जी के आराधना अउ विशेष पूजा पाठ करे जात हे। उहें, कई ठिन जगह म भंडारा घलो होवत हे। दुरूग भिलाई म घलो श्री हनुमान जनम उत्सव बेरा म कई ठिन कार्यक्रम राखे गे हे। भिलाई म जय हनुमान सेवा समिति डहार ले 101 हनुमान मंदिर मन ले ध्वज यात्रा निकाले गिस। उहें, जांजगीर चांपा जिला स्थित नहरिया बाबा मंदिर म दर्शन खातिर श्रद्धालु मन के भीड़ देखे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के रहवइया मन ल हनुमान जनम उत्सव के बधई अउ शुभकामना दीन हे। अपन संदेश म मुख्यमंत्री ह किहीन हे कि हनुमान जी के जीवन ह हमन ल बुरई के खिलाफ लड़े के प्रेरणा देथे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 28वां कड़ी के प्रसारण काली 17 अप्रैल के होही। मुख्यमंत्री ह लोकवाणी म ए बखत के अंक म नवा छत्तीसगढ़, नवा बजट विषय ऊपर गोठबात करही। लोकवाणी के प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक होही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी के रईपुर केंद्र डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। समाचार एकांश के ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। ए बखत के अंक म कोरिया जिला के बारे म जानकारी दे जाही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय वाले कार्यक्रम बातों बातों में ह ए बखत प्रदेश के कतकोन जगह म पड़त जोरदरहा गर्मी, लकलकहा लू के हालत अउ मौसम के कई ठिन पहलू ऊपर गोठबात करे जाही। ए बारे म अउ जादा जानकारी ले बर आकाशवाणी समाचार ह गोठबात करे हे मौसम विज्ञानी डॉक्टर एचपी चंद्रा ले। ए गोठबात के प्रसारण आकाशवाणी रईपुर डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म होही। छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र एके संघरा एला रिले करही। बलौदाबाजार भाटापारा जिला मुख्यालय म महिला सशक्तिकरण सम्मेलन राखे गे रिहिस। सम्मेलन म बोलत महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह किहीन हे कि राज्य सरकार के इच्छा अनुरूप नारी परानी मन ल आत्मनिर्भर बनाए बर हर तरह के प्रयास करे जात हे। गंवई जगह म अर्थव्यवस्था ल मजबूत करे के संगे गंवईच जगह म माईलोगिन मन ल रोजगार यानी कमाए खाए के मौका दे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव म कांग्रेस के यशोदा वर्मा ह जीत हासिल करे हे। ओमन अपन निकटतम प्रतिद्वंदी भाजपा के कोमल जंघेल ल 20,159 वोट ले हरइन। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ह 1 लाख स्वास्थ्य अउ कल्याण केंद्र मन म ई-संजीवनी टेली परामर्श सुविधा के शुरुआत करिन। अउ हनुमान जनम उत्सव आज छत्तीसगढ़ समेत देश भर म पारंपरिक श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जात हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।